बोलो मंगारू कहतानी औ जब हॉस्पिटलवा में गरले गरमार हॉस्पिटलवा में हाँ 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 सुई दिलो घर में सुई दिलसन बड़ा दुखात रहे। झगड़ू बोलो मंगारू बुखारवा तो देखी ठीक ठीक बा नु। हाँ बुखार ठीक हो गइल बावे। अच्छा मंगरू कहाँ जाता रह तू? माई देले भी मकई जातन भूजा भुजवाए भुअर के गुंसारी में तो हमरो के भुंजवा के देबन। हाँ दे चल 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 झगड़ू मंगरू बोलो कहतनी दशहरा में मेला घूमले हाँ हाँ माई मेला जाई। अच्छा मेला जाई। हाँ। यहाँ का करता है तेरा दोनों मंगारी झगड़ा भगवान सार माई देले भी मकई जातनी भूजा भुजवाए गुंसारी में भुअर के। अच्छा भुआ का घोसारी में भुंजा भुजाई। हाँ तो भूजा माई खाई खाई। हाँ अब मेला जाई तब मिठाई खाई। खाई। हाँ मिठाई खाई। हमार बियाह होई। बियाह होई। हाँ हमार पहले बियाह हमार होई। अच्छा बियाह होई। हाँ आदमी से ना बोले तरह से हमनी के ना बोलेम तो हमनी के अच्छा। जाता नहीं सो। अच्छा जा लगे जा जा जाता जा चलो चलो मंगरू चलो। ई केरला झगड़ू ई ई ई संजय हमन ई संजय कहाँ के होने के चलो तू चलो गोसारी चलो चल बैठ ना बैठ बैठ ना झगड़ू बोलो मंगरू माई मकई बाजार से ले आई थी। अभी मत खो जूठा हो जाई। झूठ हो जाएगी। हाँ माई किसी आ जाई। आओ कौन रे संजैया? ऊ संजय 12 खाचरा हो हम ओकरा से कटी क देले बनी तेहू कटी क दे। हमू कटी कह दे। ठीक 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 ठीक। अब बता कहनी बियाह के बोलत आदमी से बियाह होई ना मंगरू बता बकरी सा बियाह होई। हाँ हमनी के आदमी से बियाह होई। खतरा बा बड़ी खाचरा हऊ ओकरा से न तो बोली है। कटी कर ले। हाँ कटी कत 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 ना बोल। चलो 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 घोसारी चलो। झगड़ू होता चले के चले के चल के ए झगड़ू मंगड़ू ए बैठा सा का ये तरस बैठा सा ना माई मेला जाई आ मिठाई खाई तारा के ना देम सो हमनी के। अच्छा मत दिया लगे मत दिया ना देम सो। अच्छा मत दिया लगे। हाँ बाबू बाबुआ बंश तक ना है हाँ भगवान तो अपने हाथ तनी के रोचले बड़न रे। ठीक झगड़ू हाँ मंगरू हमनी के चल चल अच्छा चल। सुनो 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 हम मिठाई खियाए एगो बात पूछी बता दो। हाँ मिठाई खिएबे न हमनी हाँ, के खियाए। दुनू आदमी के भुआरा का दुकान पर चपा उंधा खिया ले। चपा औंधा खिएबे न। हाँ, खिया देता हाँ, हूँ। मंगरू चपा औंधा खिया दियन। पौधा हाँ चपा औंधा खिया दी।
कहा तनी दोस्ती धरा ली हाँ दोस्ती धरा दोस्ती धरा धरा दोस्ती अच्छा दोस्ती धरा जो हाँ। लो धरा दोस्ती धरा। बाबू हमार धरा लो बॉन से तो जामक बड़ा दोनों जना हाँ धरा लो अच्छा चल पौधा की अइबे नु और यह सांझी के भुआरा के दुकान पर खिया दे झूठ ना ना झूठ ना ना तो माई से कह देम ना माई से मत कहिए और यह हम खिया देम माई हमनी के जाता नहीं से घोसारी आ करे एगो बात पूछी बताइबो से हो हाँ दशहरा मेला देखे कोई रहलो से ओ देखे गई रनी से वो जगिया गई रनी सो होते बड़ा सांप रहे होते बड़ा अच्छा हो होते बड़ा सांप रहे नु मंगरू मुहे पहले रहो कोई जा अच्छा ये बताओ सर ई मेला तो उड़ा गई अब कौन मेला जइबो से माई कहला कि सोनपुर मेला जाए के सोनपुर मेला वो जगिया गाधा बेचाला आ घोड़ो बेचाला माई कहला किया नु गाधा एगो कीने हमनी को ऊपर कपड़ा लाद के ले जाम सो जहाँ तहाँ माई फीची घाट पर मंगरू बोल मंगरू बियाह होई नु हमनी के तो वही पर हमनी के ससुरारी जाए वही पर हम जाए आ तारा के ना ले जाए तो हमनी के ना ले जाए तो ताए ऊपर दूगो सीटे हुए बा आदमी ना जाई आ माई नु गंगा नहाई माई लंगा लहाई गंगा नहाई माई गंगा नहाई गंगा नहाई चले के हमनी के आ हमनियों के नहा लेवल जाई गंगा जी में हो गंगा जी में हमनियों के नहा लेवल जाई ना नहाई ना नहाई माई नहाई तो हमनियों के नहाई एक एगो पानी डूब के मर जाए तो बियाह के से ना मंगरू हम बानी नु तो हम तारा के बचा ले तो पौड़े आवेला हाँ हमरा पौरे वाला हम तब एक दिन गाधा पर हम पौरले रहनी अच्छा जा बाबू लगे जा लगे यहाँ जाए के बता जा लगे बॉन से तो जामल बारह लगे शादी के आई हाँ हाँ यह सो पौधा खिएबे नु हाँ खिया जा सो ना तू ताकी चले के भकोल सार लगे से मौका गया हम चले माई सारी बोली लेट हो गईल